हमर मर्देन धोखा कैलस करते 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 रहला एके छटका के पीछे घुसा देलक। वही भौजी हवे इनकर सैया जी करते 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 छटका के एकदम पीछे घुसा देवला। आउ ताऊ एकरा कुछो बुझाइबो न करेला, कुछ ना बुझाइला ना के बुझला। सैया के छटकल राते सखी रे चुगल साया पर, सैया के छटकल राते सखी रे चुगल साया पर। ई भौजी का तो छटक गया तो साया पर चुग गया। एक और भौजी है उसका छटक जाता है तो कहा जाता है माने ई भौजी हवे तो इनकर छटक गई तो साया पर चुग गई। एगो भौजी हवे सुन ला उनकर अगर सामान छटक जाता माने ओकर भैया जी माने सैया जी करत अरे अगर उनकर सैया जी उनकरा के करे ले माने ओकरा के करे ले तो ओकर अगर छटक जाला तो एने ओने हो जाला तो केने घुस जाला। ई सुन हमर मर्देन धोखा कैलस करते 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 रहला एके छटका के पीछे घुसा देलक। वही भौजी हवे इनकर सैया जी करते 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 छटका के एकदम पीछे घुसा देवला। आउ ताऊ एकरा कुछो बुझाइबो न करेला, कुछ ना बुझाइला ना के बुझला। ऊपर से आउ ताऊ इनकरा मौजू आवेला का कहती है सुन ला। हमने ई का भेल मजा आए के चाहिए अगारू तो मजा आवत पीछे। हाँ मजा आवे के चाहिए अगारू आ मजा है लगल पिछाड़ू बहन के। हम तो कहता नहीं जैसे ही छटकल हो हगा गेल हो इनकरा। सैया के छटकल राते सखी रे चुगल साया पर। ई भौजी लाड़वा तोप झाप के कहतिया कि सैया के छटकल राते सखी रे चुगल साया पर। साफ साफ कह दो ना कि ऐसन ऐसन काम हो गइल कि यार रात सैया छटकाते छटकाते रहले आगे करते करते पिछवा घुसा देले आ मौजो आ गए। भाई लोग और तो और एक बेर ई गनवा के शुरुआत के बैकग्राउंड म्यूजिक सुना ऐसा बुझाता कि भौजी के हगा गइल बा। सैया के छटकल छट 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 खली हली जठानी बैठल रही पाया पर। देख लेली जेठानी अब बैठल रहनी पाया पर। तो भाई लोग समझिए गए होखम कि कौन पाया पर बैठे की बात करत तानी। सब 76 या भौजी बच के रहिए एकरा से। कवनो कहे होने कवनो कहे ने बा, कौनो कहे हेने कौनो कहे होने बा। तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के ने बा। लोकेशन चालू कर एकर ढोरी केने बा। ए सर केहू आदमी से पूछी हो तो बता दी कि ढोरी केने होखेला। सारा बा जहाँ लड़का के होखेला जहाँ लड़कियों के ढोरी होखेला। सरवा में लोकेशन चालू कैला पर कहेला पर हमरा तो सरवा इतना कस की खींच लड़ जाला मन करता कि सारा बा रहता तो तोरा पिछाड़ू पेल लेती आ कहती कि सर हम तो ढोरी में पेल लिया तोरा मालूम नहीं के। ए भौजी तू सही सही बताओ सरवा ई लोकेशन चालू कर के ढोरी खो जाता कि दोसर कुछो खो जाता आ का खो जाता इहो बता द। बुढ़िया हाँ उहे बुढ़िया बुढ़िया खो जाता साला ई। देहिया के हमारा भइल बाटे दासा। हाँ ए तारा बहन चोदो काहे ना तोर देहिया के दासा हो बुझाता तो के देखिए के मालूम चलता कि तोर देहिया के दासा काहे होत होई। बहन चो तू भर दिन में 4 बार मुठ मार तो भाई यही से तोर देहिया के दासा ए लेखा हो गइल बा। खाता इंडिकेटर खाता इंडिकेटर। हाँ भाई लोग देखा ही सरवा के केहू आदमी गाना गावेला तो तैका मैका नाच करेला गाड़ कूदकावेला लेकिन ई सरवा लागता कि सरवा अबे अबे मुठ मार के आइला आ गाना माइक पकड़ के गाना गावे लागल है। यही से सरवा सरवे जा। भाई लोग आज के भी वीडियो यहीं पे समाप्त करते नहीं और ये वीडियो सिर्फ मजाक और इंटरटेनमेंट पर्पज खाली बनावल जाला। आप लोग ये वीडियो के दिल पे ना ली देखी और देख के भूल जाए। थैंक यू थैंक्स फॉर वॉचिंग बाय बाय।